राम राम भेणो, आज मैं थाने केसर नानी माँ के चैनल पर निजला ग्यारस की कथा सुणास्यूं। आ कहानी बहुत प्रेम की है, प्यारी है, निजला ग्यारस की है, जरूर सुणियो। सुण के वीडियो लाइक शेयर जरूर करे करो, चैनल नूं जुड़ता रहे करो। केसर नानी माँ को आपां ने आशीर्वाद मिलसी और कहानी प्रेम की सुणसी। तो भेणो, एक जाट को बेटो हो, जाट को बेटो ब्याहेड़ो, सासरे जाण भी तैयार हो गयो। जद कह्यो के बेटा आज ग्यारस है, आज सूनो बार है, आज आपणे दान पुण्य को बार है, आज। के ना माँ, मैं तो आज ही जीसूं और आज ही ल्यासूं बिन के। तब कह भाई चलो कोई बात नहीं, उठ जा बेटा, गौवां ने कोई पुण्य करी, दान करी, उठ गयो। अब नहा धो के सुणो आपके बुंछांगा लगा के बट र ऊंचा धोळा कपड़ा पेर चाल पड़्यो। आगे गई जन ग्यारस को माता, ग्यारस माता के करेन माँ ही कियो ग्यारस को लुगाई व्रत करे, आई करे जाके देखां तो सरी के ग्यारस होवे की कोनी। लोग कोई पाणी पा रे भाई ग्यारस है आज ठंडो पाणी पी ले, क्यांगी ग्यारस है। अब बण तो सासरे जाणो, नुवो नवेलो कोड में चढ़ रियो भाई, पहल पोती जाऊं सासरे, जाऊंता पैदल या कट्ठे साधना। जाऊंता जना आपके कोई बात करे, कोई भजन करे, कोई कीर्तन करे, कोई आपके बुलावे, कोई ठंडो पाणी पावे, तो कहे भाई तू ही पाणी पी ले ना, मैं कोन पीऊँ, मेरे कन पाणी है दीवड़ी, ग्यारस हुआ तो थारो करो। तो ग्यारस ने कोई बात कोन करे, जे गऊ मिलगी, कोई मिलगी, तो वो आपके सारा ने दूर दूर ही करे, के ग्यारस हुए, की कोनी हुए। तो ग्यारस को व्रत अपमान ना करो, व्रत करीजे तो करो, मान राखो ग्यारस को जरूरी। आगे गयो जन गऊ माता तो बण गए, ग्यारस माता तो गऊ माता बण र आपके बिंग मां फंस गई, आप आडी खाला गे मां फंस गई गऊ माता तो। आगे गई जन आपके टप्पे जन के पुल तो रह गयो दूर, इतनी दूर चालणो और इतो चौड़ो खालो और टप्पीजे हाथ कोनी, के करूं। अब बा गऊ माता बोले, भां भां करे, जोर जोर की बोले। पहला पशु जानवर पुराना जमाना में बोलता तो समझ आवती के भाई तू जाट को बेटो है, तकड़ो है, अर मन्ने बारे काढ़ दे, मैं कीचड़ में फंसी जाऊं के बारे काढ़ दे, पाणी पीण भी आई, ऊपर आकर परने कूदे ही अर मां पड़गी के। तो कह तू भाई पड़ी कियां, मेरू तो कोन कढे। ना भाई, मेरा धोळा कपड़ा है, को जाओ जे मैं जाऊं सासरे, तू यां कर अठे यां खड़ी तो है ही। बिंगे ऊपर ही पग दे के टप गयो जद बा और धसगी के पापी दुष्टी, तू मन्ने, मैं निकलूं अर बारे, अर तू आपके किंगो ही मान कोन राख्यो, कोई ग्यारस को बार कोन राख्यो, अर तू आज मन्ने गऊ गा कोई तो पुण्य करे, कोई पाणी पावे, कोई रियो खुआवे, अर तू मन्ने कीचड़ के मां दुस्ती, ले तने श्राप दूं मैं एक के। अर ओ निजला ग्यारस को बरत अर तने श्राप देऊं के तू सासरा में जाके रोटी खावेगो, रात रेवेगो, जीमेगो, खाणो पीणो करेगो, पाणी पी लेगो नी, तो तू आपके गधे की जूणी बण जाओ, गधो बण जाओ तने। अर निस्त कोन बणे के। तो आपके गयो, आगे गयो, जन आपके सारा ही कोड करे, कोई के बनेई आ गयो, जीजो आ गयो, बटाऊ आ गयो, पावणो आ गयो, अच्छी तरियां बिस्तरा बिछावे, अच्छी तरियां आपके पाणी ठंडो देवे, पिया ना करे कोन पियो, क्यां भी कोन पियो, अच्छो भोजन बणाएड़ो तैयार भी आण लाग री, आ गया। तावड़े के मां चूल्हे पर तपे बापड़ी, जेठ को महीनो और आपके अच्छी तरियां बिन आपके अच्छो भोजन बणावे, सीर खीरो सारी जनी दादी काकी सब परिवार कट्ठा हो जाता, पहला बटाऊ आ जाता जना। के जीमो? के मैं तो कोन जीमो, बतावे कोनी बी छोरी ने, के बेटा तू ही पूछ ले, क्यां भी रात को रेवे, क्यां भी कोनी। इयां के क्यां भी कोन पियो? के मन्ने नी एक श्राप मिल्यो गऊ माता को, मन्ने गऊ माता पर मैं पग रख के आ गयो, के तू गधो बण गयो, तो मैं के करस्यूं? जनिया के कह के की कोन बणे, कण के दियो थाने, कट्ठे ही ऐसी बातां सुण ली थे, की कोनी रोटी जीम लियो के। वाह भाई, कर लींद्यो, कर गे आ गयो। आगे रोटी जीम गे चलू करी नी, चलू करता के सागे वो तो गधो बण गयो। बण गयो, उसके माँ आ बात बताई है बण र मैं थाने बताई, कियां करां? के बेटा भूखो थोड़ी राखीजे बटाऊ ने, के ठा पूछां। अब किनी पंडित ने बुलावे, किनी ज्योतिषी ने बुलावे, कोई बडेरी लुगाई ने बुलावे, पूछे, ओ कियां होसी, कुकर होसी? जद के ओ के ओ भाई जदी होसी, किंगी 108 ग्यारस करेड़ी होसी, अर बा ग्यारस है किने इतनी नेम धर्म करेड़ी होसी, बीच में खंडित कोन करेड़ी होसी। अर आपके के करानी ग्यारस के दिन किंगे घर को खाओ पियो ना। ग्यारस जित्ते राखो नी, जित्ते किंगे पिराणी के लारे किंगे घर ताई जाओ, तो बठे पाणी ना पियो, बा ग्यारस खंडित हो जे, बिंगा लाग जे। तो आ ध्यान राखणो चाहिए, आपको ही खाणो, आपको ही पीणो होणो चाहिए ग्यारस के दिन। पूरो नियम राखो, सारा दिन ना चरो, तो ग्यारस को व्रत अच्छो पुण्य देवे, फल देवे। तो कह कियां करां? तो कह ग्यारस को व्रत करया, उइयां होसी के 108 ग्यारस को किंगे व्रत करेड़ो होसी नी, अर वो इने देसी, अर इने भाई व्रत को भी मैं इने व्रत करस्यां, आ व्रत को इने देस्यां, तो इंगी जूणी टलसी, नी तो इंगी जूणी कोन टलेगा। जद बण जियो है तो मानसिक है। अब भाई धोळा कपड़ा पेरेड़ा, गधो बणेड़ो, बे धोळा कपड़ा बिछाया पेरेड़ा, पूंछ लटकतो फिरे। फिरे जण आगे आगी, के अब के करूं, ऊपर तो भाई बैठूं कियां, कोजी लागूं। चाल पड़ती, चाल पड़ी, रस्तो तो जाणे, जूणी आगी तो क्यों गयो, जाणे आगे के पुल पर आकर ही चालां, बा चाले ज्यूं ही आ गया। अब घरे गया जण के बहू आगी, मेरे बेटो कोनी है। बा बता, ओ सराप लाग्यो। के मेरे बेटे ने क्यों सराप लाग्यो, तन्ने कोनी लाग्यो? थे के ठा के खुआयो, के पियायो, मेरे बेटे ने गधो बणा दियो, ओ तो गधो है, मेरो बेटो कोनी, चाल के निकल अठूं परो। अब पहला मायत संभालता कोनी हा, दूर होता, पैदल आवता जावता, निकली ही घरूं आगी। अब के कमाई करे और के खावे बापड़ी कने। आगे आगी जण एक आपगे चोखो सेठ तकड़ो जको बिंगे काम चाले, काम चाले वो के कह का आ है नी जकी के अठूं डिग्गी है तकड़ी खोदणी है का। इतनी मोटी आपां जोड़ो खोदां, दवाओ खोदां, ठंडो पाणी आसी, पशु जानवर पीसी, आपां खोदां, पाळ करनी है। खोदां जण बा आपके जाके जितनी भी माटी ढोणी है नी बित्ती बित्ता ही रुपया ज्यादा देवे। बा करे के काम है, जागे र बठल भर लिया र आपगे बिंगे बठे गेरिया। जो बो करे के काम भाई, कोई आदमी होवे सागे सागे, आदमी ने भेम होवे। अब आवती जावती है, इन लुगाई ने एकली ने कोन छोड़ूं। कोई बोले के भाई तू इन सागे सागे क्यां फिरे, कोई बोले जणे वो हूँ को करके फिर आगे आजे, कोई बोलो ना की सा, आदमी ना बोलो मेरी लुगाई सागे। अब फेर आजे के भाई बांधत के निरू, के भाई रोटी देऊँ मैं आने, कोई रोटी बना लिया, रोटी दियो भाई, दो जणा की रोटी दियो माने के। के तो भाई गधा ने तो तू बठे खोद दे चरा ले भाई, वो मेरो आदमी है, गधो कोनी के, कोन दूं के मैं। जण आपके बा रोटी जीमे नी, बीं रोटी दे दिया जीम ले वो तो, पानी पा दे ज्यूं पी ले, बी तो सारा दिन बिंगे लार लार फिरे। के भाई तू इत्ती माटी ढोवे, तू बुरो ना मानी, दोपहर में सारो लेवे या बातां करे सारा जणा। के भाई आज ग्यारस को बरत है, आगली ग्यारस आगी, और आज आपां नी के पुन करां के। जद आपके वो तो बैठ गयो, पानी पावे तो वो पी ले, भी आज मैं पहला इयां करतो, के ठा मेरो जूणी टल जे, ग्यारस को बरत है, इयां करे जण बा आपके ले लिया गए, ले लिया गए, बापड़ी किन्नी, किंगे बर्तन मांजे, किंगे काम करे, किन्नी आपके पानी झलावे, पुन करे थोड़ो बहुत काम करके। इयां कह भाई के बात होगी, के आ रा बात होगी भाई, वो ग्यारस का गौ माता पर टप गयो, ग्यारस माता इन सराप लाग गयो, कियां करां? के भाई तो देखां तो कह एक दिन सेठानी बैठी ऊपर देखे का लुगाई चड्डी निकर जावे, वो सागे सागे फिरे, इन सागे सागे रखे, बाहर ढो लिया, ज्यादा कमाई कर लिया, कितनी सुनी है पेरी ओढ़ी। अरे लुगाई तो काम करे, आ तो है तो आवती जावती छोरी, के बात होगी के पूछां इने, ल्याओ बुलाओ के। बुलाओ के भाई तू मेरे मेल में काम कर दे, मेरे अठे काम कर दे, मेरे आपके कोई घर में साफ सफाई है, मेरे कपड़ा लत्ता धोना, सामना करना, घणो ही काम है, कर दियो। बिन पूछे जण के भाई तू बता, न के भाई मैं रोटी जिमूं नी, जिसी रोटी आने जिमानी, ओ मेरो आदमी है, बता दी सारी कहानी। कियां होसी तो भाई तकड़ो बाणियो सेठ हो धापतो, बामण बाणिया ज्योतिष मोटा बुलाया, काशीपुरूं बुलाया, इंगो सराप कियां हटसी? के भाई जक्के की आ 108 ग्यारस करड़ी है, बा इने ग्यारस देसी, बा नहासी, बिंगे पानी इने नवासी, तो इंगी नी के जूणी टलसी, फिर भी एक पूंछ बाकी रहसी, फिर वो आप करसी नी, तो कह नी जकी ने ग्यारस, अर गौ माता को दान पुण्य करेगो इतो हाथूं, अर जद नी जकी गौ माता ल्यागे घर में ब्राह्मण देसी, जद गौ माता को चाल गयो, के भी गौ माता ने घरे पाल के दूध आली गा ब्राह्मण के घरे दान करो, भी गौ माता को कोई श्राप कोन लागे। तो आपके जागे उठ गई। आगे कहो के गाम में फिरे, अब सेठ जी तो गाम में सारे लो मरादियो फिरे, भी किंगी 108 ग्यारस करेड़ी है नी बा मारे घरे आ जाओ, बिन आछो दान दक्षिणा देस्यां। एक बूढ़ली गाम के पारले पासे एकली बापड़ी रहे, चरखो काते, सूत कातबो करे, बेचबो करे। बिंगो बेटो एक बापड़ी को बीमार थोड़ो थोड़ो रहे, आपके छोटो ही हो, बीमार सूत्यो पड़्यो। के भाई मैं जाऊँ कोनी, मेरो बेटो बीमार है, मैं तो घरे ही रहूँ, कियां करूँ? ग्यारस का बरत मेरे घणी करड़ी है, इन फल मिलेगो जदी होसी, मैं कियां दियूं, मेरे तो घणी करड़ी है। के भाई जे तू इने दे दे नी तो इंगी जूणी टल जाए, तू नहावे इंगे पानी नवा दे तो इंगी जूणी टल जाए। के ले भाई वो है तो मेरो बेटो ही ठीक हो जी, मेरे बेटा ने दे देस्यूं, घणी करड़ी है, इने एक मैं ग्यारस दे देस्यूं के। के भाई ले तो के मैं और कर लेस्यूं, इने दे द्यूं के। आपको बेटो ठीक हो गयो, छांटो दियो, दियो नहागे दियो पानी को छांटो, ठीक हो गयो। के ले भाई मेरो बेटो तो घणो ही है, घणो ही कमाण लाग्यो, घणो ही स्याणो, इने देऊँ बापड़ा ने। जागे र आपके बुला लियो के भाई मन्ने के मिलसी? के भाई तन्ने बूढ़ी माई है, घणो ही धन देस्यां, तेरे बेटा ने कमाणो ही कोन पड़े। मेरे हाथों ही कह सेठानी कह भी तू मेरे घर में धन धान्य है, तो मेरे हाथों ही तो पुण्य हो जी, इंगो श्राप हट जी नी, तो ई बापड़ी कन्या ने आदमी मिल जी, सुहाग मिल जी, तो मन्ने कई ग्यारस को पुण्य मिल जाएगो, फल मिल जाएगो, ग्यारस मेरी कोन करड़ी। सारा जणा लाग्या के भाई अगली ग्यारस है नी, आपां जित्ता दिहाड़िया मजूरिया नी ग्यारस करे, ग्यारस देस्यां। सारा जणा ग्यारस करे, बा सेठाणी बाने कदी ठंडो पाणी पावे, कदी फ्रूट खुआवे, कदी तरबूज खुआवे, अर बे ग्यारस करगे, व्रत करगे, संकल्प लेगे, बिने ग्यारस देवे। बूढ़ी माई लेगे आपके नहाई जन बिने नीचे मांड दियो और बिने नुहायो बी पाणियों। नुहायो जन बिंगो की न की रोग कटग्यो जको सारो, बो तो आदमी बन गयो, एक पूंछ रह गयो। नहागे पाणी को देगे छांटो और दियो, ले भाई तू अब तने सतबुद्धि आजी, तेरे जिसी आदमी होनी बा गी बा बुद्धि आजी, तेरी बुद्धि खराब होगी, अब सही होजी। जद कियो आ मेरी लुगाई है, मैं सासरे गयो, आ बात होई, अब जावां तो कोनी, पूंछ ना हट्यो, इत्ते ही कमाई करस्यां। मेरी लुगाई ने तो घर का काढ़ दी, बाने के ठा बेटो भी जीवतो है, कठे कठे नी। अब फेर ही जीस्यां म्हे तकड़ा। आगे ग्यारस झाली, ग्यारस को व्रत करे, ब्राह्मण ब्राह्मणी बुलावे, सारा ने बामणा ने बुलावे, यज्ञ करे, कमाई करे दोनों जणा धाप के। जित्ता दिहाड़िया मजूरिया सब करे बाई, के ग्यारस को व्रत करया म्हाने ही फल पुण्य मिल गयो, अर इन्ने मिलियो जको म्हाने ही मिलियो। अब कियां होसी के तू ग्यारस, निजला ग्यारस आवे नी, बी दिन इत्ती ग्यारस करगे 108 है, अर तू निजला ग्यारस गी एक गऊ पाळगे, ब्राह्मण ब्राह्मणी को जोड़ो जिमागे, अर गऊ का पग धोगे, आच्छी तरियां बिन दक्षिणा देगे, गऊ को दान कर दई, तो तेरो पूंछ हट जाएगो, अर तेरो मिनख जमारो पूरो बिसो को बिसो ही होजी के। जद आपके बण तो बियां ही करियो भाई, आच्छी तरियां गऊ पाळगे, बठे ही रहण लाग्यो, घणो ही काम चाले, आपां अठे ही कर लिया, फेर ही जावांगा तकड़ा होगे, ठीक होगे। आछो काम चालियो, दुनिया बसा ली, आछो घर बणा लियो, आछी कमाई करण लाग गया, आछी तरियां जाट हो, घणो ही कमाऊ हो बापड़ो। आछो बिंगे संभाळण लाग गया, बा आपके सेठाणी को काम संभाळे, वो सेठ को संभाळे, आछी तरियां मोटा हो गया। के ले भाई, अब तो घणा ही साल हो गया, ग्यारस को कर लियो, आपणो कोई सराप हट गयो, तो आपां चालां अब के जको घरे चालां, घरे जाके यज्ञ करस्यां, कोई किन्या जिमास्यां, तो आपणो कोई पाप करेड़ो मिट जे। की तो बतावां घरे। दोनों जणा आछी तरियां आपके रथ जोड़ लियो, कमाई घाल ली, सागे चाल पड़्या। आगे गया जन माँ के, अब आयो है मेरो बेटो, अर लेगे गधा ने रागी, ओ है मेरो बेटो तो के। के माँ, मैं ही हूँ, तने सारी बात बतास्यूं। आछी तरियां तिलक करके घर में बधार के ले गया। माँ, ग्यारस गऊ माता को मने सराप लाग्यो, बा ग्यारस माता ही बेटा, तने मैं कियो ना जा, अर तू नी कह्यो नी तो ही आपके गऊआं को दान करनो कोन कर गयो। अब तू ग्यारस के दिन गऊआं को दान करो। दोनों माँ बेटो लुगाई सारा परिवार का ग्यारस को व्रत करे, गऊआं को दान कर गया। गऊआं ने ठंडो पाणी जदूं चाल गयो के ग्यारस के दिन गऊआं ने ठंडो पाणी पाओ, कठी पड़ी है तो बिने खड़ी करो, तावड़े तो छिया करो, तो गऊ माता को श्राप कोन लागे, आशीष लागे। गऊ माता को आशीष लिया आपणो कई प्रकार को रोग और पाप कट जावे। तो भेणो, आ निजला ग्यारस की कथा है, प्रेम की है, ध्यान हूँ सुणियो, प्रेम की पूरी सुणियो, सुण के वीडियो लाइक शेयर जरूर करियो। केसर नानी माँ के चैनल जुड़ता रहियो। सारी बहना ने राम ही राम, जय सिया राम।